बोलो शंकर भगवान की जय हो। ब्रह्मा विष्णु ल पूछिस शंकर भगवान, का सेती अतका झन देवता मन ला सकेल बटोर के ले आने, का समस्या आगे दुनिया म? ब्रह्मा विष्णु कथे, विचित्र समस्या हे। अरे झगरा चालू हो गे देवता मन, सबले बड़े कोन, काकर पूजा पहिली होना धरती में, फैसला कर दे कथे। त छोटे से बात बर अतका धुरिहा काबर लाने हो कि? ये तो छोटे से बात हे, उही डाहन फैसला टूट जातिस। ब्रह्मा कथे, छोटे बात हे, अरे अतका झन में ते कोन ला नाव टीपबे ते बड़े कि, बाकी झन तो भिड़ जाही। शंकर भगवान कथे, आसान तरीका, आसान। एक काम करो। का काम? सब देवता खेल कूद राखो, अउ जे फर्स्ट आही तेकर पूजा पहिली होही। बोलो बजरंग बली की जय हो। सब देवता खेल कूद, अउ फर्स्ट आही तेकर पूजा पहिली। ब्रह्मा विष्णु कथे, हमन कइसे नी सोचेन अतका ल? त ब्रह्मा कथे, का खेल राखबे? कबड्डी? नी ने ते भइया, क्रिकेट? हाँ? वॉलीबॉल? नहीं। फुटबॉल? शंकर भगवान कथे, इसना खेल नी ने ते। का खेल? सब देवता ल दौड़ाओ, सब देवता ल दौड़ाओ पल्ला। अउ जे पहला नंबर आही, तेकरे पूजा दुनिया में पहिली होही। बोलो दुर्गा मैया की जय हो। विष्णु जी कथे, के सौ किलोमीटर दौड़ाबे? कतका? शंकर कथे, पूरा धरती के, ये पूरा धरती के सात परिक्रमा करके जे पहला नंबर आही इहाँ, पहिली पहुंचही, तेकरे पूजा पहिली होही। कइसे जी देवता हो, बताओ, मंजूर हे त बताओ, नी ते फेर हटाओ। देवता मन कथे, मंजूर हे गा, मंजूर हे, हव। त दौड़ में जे जे भाग लुहू ना, तेमन नाव लिखवा। बोलो बजरंग बली की जय हो। ब्रह्मा विष्णु बइठ गे, देवता मन लाइन से खड़े हो गे नाव लिखवाए बर, दौड़ में भाग ले बर। हाँ, वो देवता अपन नाव लिखवाए, वो देवता अपन नाव लिख, सब फारम भरत हे नाव लिखवा। खबर मिल गे कार्तिक ल, शंकर जी के बड़े बेटा कार्तिक। कार्तिक त कइसे ओहू लाइन में खड़े हो गे। मोरे नाव लिख दे गा, कार्तिक पिता शंकर, पापा के नाव शंकर लिख दे, वहू लिखात हे। बाद में गणेश जी कर खबर चल दिस, गणेश भगवान कथे, मोला कोई नहीं बताइस, मैं काबर नहीं दौड़ूं? गणेश भगवान त कइस खोसखिस खास खास। अउ लाइन में खड़े होइस अउ चिल्लाइस, "ए गा, मोरो नाव लिख दे गा।" शंकर जी कथे, "विष्णु, हे विष्णु।" "काय?" "ये बेइज्जती करवाही भई हे टूरा।" "कइसे?" "अरे बड़े बड़े सवारी वाला मन नाव लिखवात हे, ये मुसवा वाला कार झपात हे।" विष्णु भगवान शंकर जी ल किहिस, अब जब लइका नाम लिखात हे त लिखान दे, देखे जाही। हाँ, गणेश भगवान तक नाम लिखा दिस। ब्रह्मा विष्णु महेश कथे, एक काम करो, अपन अपन सवारी ल तैयार करो अउ लाइन से खड़े हो जाओ। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब देवता अपन अपन सवारी ल खवा पिया तैयार। गणेश भगवान तक मुसवा ला लड्डू, अब खवात खवात कहाय, ते जतका खाबे ततका खाहूं, लेकिन आज मोला फर्स्ट लानबे। मुसवा खात खात कहाय, ते काबर टेंशन लेथस भइया कहाय गणेश भगवान, ते देखे कहाँ हस मोर दौड़ई ला कहाय मुसवा, ते देखे कहाँ हस मोर दौड़ई ला? खाली घरे में दौड़त हस, एक कनक दौड़थों पर्दा आ जाथे, एक कनक दौड़बे त चौखट आ जाथे, त घर में ते काला देखे हस? मोला डामर रोड में त लेग, तब देखबे मोर दौड़ई। गणेश भगवान खुश हो गे, मुसवा ल नाथ दिस, मुसवा ल नाथिस। सब देवता सवारी में बइठ बइठ के लाइन से तैयार, लाइन खिंचाय हे तेमे दौड़ में भाग। अब सब रेडी, गणेश भगवान तक आ गे, मुसवा के नाथ ल धरे हे, अउ मुसवा खेदे के अंकुश तुतारी। दौड़ चालू होथे त देखे होबे, सिसरी नी परे रहाय अउ अइसे कर डारे रथे नी लइका मन। उसने सब अपन अपन चाबुक उठाए अउ सवारी के लगाम खींचे। जइसे सिसरी परिस, दौड़ शुरू। ओ, पड़, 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 कर, कर, कर। ऊपर उड़इया तको, अउ खाल्हे म दौड़इया तको। फल्ला, पुच्छी नी दिखत हे काकरो। एकर मुसवा खड़ेच हे, एकर मुसवा लाइन में खड़ेच हे। गणेश भगवान कथे, "ते कइसे करथस रे? कइसे करथस?" मुसवा कथे, "सिसरी पर गे जी।" अरे सब देवता निकल गे, मोला कइसे नी सुनाइस? हुदरिस अंकुश में, तब मुसवा खोसकिस, खस खस भागिस। हाँ? तब मुसवा के डंका कतिक, मुसवा के डंका कतिक, ए कैलाश ले निकलिस मुसवा भागत भागत गणेश ल बइठार। गणेश भगवान कहय, "अउ तेज, अउ तेज, अउ तेज।" कइसे कांटा ल टोर डारबे का, कहय मुसवा। जतका स्पीड हे ततकी तो रही। आई, चाहे ते एक्सीलेटर ला ऐंठ के टोर टुरा दा। फुल रफ्तार दौड़त हे मुसवा। मुसवा कहय, "अतका ले अउ ओ पार नीचे रफ्तार, फुल रफ्तार।" सब देवता 50 किलोमीटर के दूरी। अउ गणेश के सवारी मुसवा कैलाश ले, ले दे, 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 2 किलोमीटर। जइसे तइसे दौड़त रहय, जइसे तइसे दौड़त रहय, बीच में पर गे नंदिया, बीच में पर गे नंदिया, अउ नंदिया म उतरिस तहन मुसवा कल्लई हो गे। मुसवा अपन गोड़ ला नंदिया के रेती म रोपहूं कहय, ओइसे पेल के जन, अइसे करे। गणेश भगवान कथे, "कार ब्रेक मारथस रे?" मुसवा कथे, "मैं ब्रेक नी मारत हों, ये तो स्लिप मारत हे," कहय। तिरा जाय रेती ह ओकर गोड़ में, सर नी सकिस। आखिरी मुसवा का कहि दिस, "उतर, नी सकाय कि, उतर, उतर, नी सकाय, परान ला थोड़ी न दे दूं का।" गणेश भगवान कथे, "मैं जाने रहतेंव रे दोकहा, मैं फारम नी भरे रहतेंव का।" एकदम ठाड़ बेइज्जती करवा देते। शंकर के लाल, गौरी के लाल, सब ले पछवा कहिन, "का करों भगवान?" कि मुसवा रपके बइठे हे, गणेश ल उतार दिस। गणेश नंदिया खड़ में माथा ल धर के बइठे हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त उही दहन कोन आथे? गणेश उदास बइठे ते दहन कोन आथे? श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, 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 लक्ष्मी नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, नारायण, नारायण। देव ऋषि नारद प्रकट हो गे। नारायण, नारायण। अरे गणेश, ते कइसे नंदिया खड़ में बइठे हस गा? का बतावंव नारद, सब झन देवता मन दौड़ में भाग लीन, महूं सौंक के मारे नाव लिखवा पारेंव। मैं का जानों ये दोकहा रबक दिही। मुसवा रोय वो, मुसवा रोय। जतका शक्ति ततका भक्ति मोर बाप। अबे नंदिया सकाते नहीं हे त का कर। गणेश भगवान कथे, मैं जगत में बदनाम हो गेंव। मैं कहां-कहां दौड़ में भाग लेंव। नारद मुनि कथे, उदास मत हो। नारद मुनि किहिस, निराश मत हो। तोर अक्कल बुद्धि ल कहां हजा डारे गणेश, ते काबर देवता मन के चक्कर में परे हस? अरे ते श्री गणेश हस, बुद्धि के दाता हस, कइसे भुला गे? त कइसे करों? मोर बात ल मानबे, तिहीच ह फर्स्ट आबे किहिस नारद ह टुनुन टुनुन। भड़क गे गजानंद ह, ते जरे म नून महूं मत डार। मुसवा रबक गे कहत हंव त फर्स्ट आबे कथंव। बाकी निकल गे पलपलात। तब नारद मुनि रद्दा बताइस, एक काम कर। का काम? नंदिया के रेती ल सकेल ले अउ चौड़ी बांध दे, चौकी। नंदिया के रेती ल सकेल के चौड़ी बना ले, चौड़ी। हाँ? चांवरा सहिन, अउ ऊपर ला बरोबर करके लिख दे। का लिखों? दो अक्षर का प्यारा नाम, राम, राम, राम। दो अक्षर का प्यारा ओए अक्षर का प्यारा नाम, राम राम राम। दो अक्षर का प्यारा नाम, राम राम। बोलो राजा रामचंद्र की जय हो। नारद मुनि युक्ति बतात हे प्रथम आय बर। गणेश, नंदिया के रेती ल सकेल के चौरी बांध दे, अउ ऊपर में लिख दे, रा में आंख मात्रा रा, अउ मछली के राम। अउ तोर मुसवा म चढ़, अउ इही ल दुनिया समझ के सात परिक्रमा कर दे। अउ इहां ल जाए के बाद तोर दई ददा ल तक गोलकी जर देबे। अउ फर्स्ट अवइया बर सिंहासन बने नहीं, तेमे जाके बइठ देबे की। तहन फर्स्ट आ जाहूं, हाँ? अक्कल बता दिस अउ टुनुन टुनुन ह रेंग दिस। नारद के बताए रद्दा ल विश्वास करिस। नंदिया के रेती ल अइसे सकेलत हे गणेश ह, त मुसवा धुरिहा म रहय ते देखे, इसने म घुसक मारे पाट पुटा दिही का रे। रेती ल सकेला तो का जानी काबर सके। अउ रेती ल सकेल के चौड़ी बांध दिस अउ राम लिख दिस। मुसवा ल बलइस, एती आ। मुसवा कथे, नी सकाय कथों, समझ नी आय। अरे एती ता, त मुसवा तीर आइस काय? ए राम के नाम लिखे हों तेला बइठार के मोला सात घांव किंदर दे रे, मैं जीत जाहूं बेटा। अतकीच ला किंजार दे मोला। मुसवा देखिस गा, मुसवा कथे, अरे अतकीच बड़े हे जी पूरा दुनिया। उही ल पहिली नी बताते। दे तो रद्दा खर्चा म लड्डू धरे होबे तेल दे। रद्दा बर अउ धरे रहय खुराक। गणेश अउ खवा दिस, मुसवा कान मान ला ठड़ियाइस, हाँ, मेछा ला। चल, गणेश ला बइठारिस अउ राम के नाम ला किंजरे के चालू करिस। त गणेश का किहिस? सारी दुनिया में ते समाय हस प्रभु, कन कन में राम के वास हे, त तोरे नाम ल मैं दुनिया समझ के सात घांव किंजरत हों। अब हराना तोर हाथ अउ जिताना तोर विश्वास। मुसवा म बइठिस अउ चालू करिस, आराम से रेंगत मुसवा, आराम से। गणेश भगवान मुसवा ल कहे, कोई हड़बड़ी नहीं है, अतकीच हे रे, आराम से किंजर, थक लागत हे, बीच बीच में सुरता तक। मुसवा कथे, अतकी ल किंजरे बर सुरता आत रही जी। परिक्रमा चालू करिस, जइसे एक परिक्रमा पूरा होइस, एक घांव गोल, गणेश भगवान गिनती गिन दिस, एक। अउ जइसे एक गिनिस, चमत्कार, चमत्कार। मुसवा घूमत हे नंदिया में, अउ चिन्हा परत हे दुनिया में। मुसवा घूमत हे नंदिया में, चिन्हा परे, मुसवा के रेंगे के चिन्हा पूरा धरती में एक परत पर गे। त जे सबले पहिली अघवाय रहय, भारी रफ्तार वाला देवता के सवारी वो। अचानक ओकर नजर पड़ गे। कामे? यो, ये कतका बेर के अघवाय गा? मुसवा के चिन्हा ल देख डारिस। तुरंत लगाम खींचिस हो। ओला गुनउल होगे गा, मैं अतका रफ्तार में भगात हंव, ये मुसवा कइसे अगुवाही? वो रुक गे हे, तब तक के दूसरा देवता आगे, पड़पड़, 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 यो, ते कइसे रुके भइया? पंचर वंचर होगे का? अरे पंचर वंचर नइ होय, ओ दे देख तो मुसवा अघवा गे। दूसरा देवता तक देखे गा, ये कते दहान ले बुलकिस। तब तक के तीन चार झन अउ देवता सकला गे, का होगे, का होगे? अरे मुसवा कति ले अघवा गे, हमन तो पहला नंबर रहेन, दउड़त रहेन। एक झन देवता कथे, ओ पहिलीच के दउड़त होही भइया, कतेक दूर अघवाय होही, चलो तो देखथन। कतका दूरिहा जाही मुसवा, चलो। दउड़त जाय, देखत जाय, मुसवा पांव के चिन्हा। दउड़त जाय, देखत जाय, मुसवा पांव के चिन्हा। एमन एके ठन चिन्हा ल देखत हे। एती गणेश के दू परिक्रमा होगे, फेर गिन दिस, दो। सात ले दूसरइया चिन्हा पर गे धरती में। देवता मन कथे, ए दारी कति ले बुलकिस। एमन चिन्हच ल देखत रहिगे, राम नाम ल सात परिक्रमा करिस, सात गिनती गिनिस, सात परत रेंगे के चिन्हा पर गे पूरा धरती में, मुसवा रेंगे। सब देवता कथे, अब बेकार हे, हमर तो एके परत नइ होय। गणेश जी के सात परिक्रमा होगे, बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ सात परिक्रमा राम नाम ला पूरा करके गणेश जी पहुंचिस कैलाश। अउ का करिस? अरे माता पिता को, माता पिता को, अरे करे परिक्रमा। भक्तों में भक्त बड़े वीर हनुमान है। भक्तों में भक्त बड़े वीर हनुमान है। सीने में सीता कलेजे में राम है। सीने में सीता कलेजे में राम है। भक्तों में भक्त बड़े वीर हनुमान है। भक्तों में भक्त बड़े वीर हनुमान है। सीने में सीता कलेजे में राम है। सीने में सीता कलेजे में राम है। ओ सीने में सीता कलेजे में राम है। सीने में सीता कलेजे में राम है। बोलिए भागवत भगवान की जय हो। जय हो ल केहे करेंव दाई हो, तुंहरे बल ले बल रथे हमर कार्यक्रम ह। निमान से हमन कांचो जान, बइठइया के भरोसा रथे हमर कार्यक्रम ह। हमन ल कहींच नइ आय। बोलो दुर्गा मैया की जय हो। तुंहरे डहन ले ताकत मिलथे, जनता के कृपा होथे, तेकरे सहारा बोलथन। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हाँ, अब कइसनो कहइया रहय, कइसनो बोलइया रहय, कोनो प्रवचन वाला रहय, कोनो टीका वाला रहय, बइठइया डहन ले ओकर बल रथे, बइठइया वो कइसनो मुरकेटई हो जाही गय। ता हाँसबे त हाँसही, रोबे त रोही, हाँ, गोठियाबे त जवाब दिही, तब तो कथाकार ला आनंद आही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। भगवान के लीला देख, गणेश जी आके कैलाश में दाई ददा ल गोल किंजर दिस परिक्रमा। ओकर बाद पाँव परिस, शंकर भगवान कथे, "ते तो दौड़े ल गे रहे का जी?" गणेश भगवान कथे, "गे रहेंव पापा।" "ततका जल्दी आ गे रे, धरती ल सात परिक्रमा करके अतका जल्दी आ गे?" गणेश भगवान कथे, "हो, त पूरा किंजरे हो, दूना दे बीच ले आत, नहीं गा?" विष्णु जी कथे, "अब ये पहिली पहुंचे हे, त वो कुर्सी बने हे, तेमे ते बइठ, ते फर्स्ट आ गे, ते पहिली नंबर आयस इहाँ सात परिक्रमा करके दुनिया के, वो दे उच्च सिंहासन में बइठ।" गणेश भगवान कथे, "हव, पहला नंबर आने वाला बर सिंहासन बने हे, तेमे चढ़ के चघ," अउ बइठ गे। ओकर मुसवा के टेस बढ़ गे। फर्स्ट आया हूँ कहे। परात भर लड्डू माड़ गे, मुसवा एक ठन ला नइ खाय, सब ला जूठा कर करके छोड़त। दू दाना एमेक ला चुक, दू दाना ओ गोल किंजर किंजर लड्डू ऊपर चढ़ जाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। एती सब देवता अब दौड़ नी दौड़िन, वो तो सात परत चिन्हा देख डारिन। का मतलब दौड़बे त भैया? हमर एके घांव नी होय, ओकर सात घांव। समझ नी आय भैया, कति ल दौड़िस ते। वो तो कोनो बुलकते नी देखे हन यार मुसवा ल। अब समझ आय त मत आय भैया, वो तो दौड़ डारिस। चल, सब देवता आइन कैलाश, त ऊंच सिंहासन हाथ धर ले दिखत हे। देवता मन गोठियाय, वो तो बइठ तक गे हे भैया। चल अब कइसे करबे? अपन अपन सवारी ल देवता मन एक जगह खड़े करिन। अब ब्रह्मा विष्णु महेश ल पांव परत हे। मुसवा देखिस देवता मन के सवारी ल, लड्डू खवई ल छोड़ के मुसवा इंकर मन करा गे। सब देवता के सवारी खड़े तेकर। क्या समझते हो मिस्टर, कहे। वो देवता मन के सवारी हे, काय करही? हव भैया, ते फर्स्ट वाला। त जी, त सवारी मन भुलियार के पूछिन, देवता के सवारी मन भुलियार के पूछिन, कोन ला? मुसवा ला। ते एक ठन बात बता। का बात? कइसे टाइप के दौड़े भैया ते कि कइसे दौड़े कि फर्स्ट आगे ते? हमर रफ्तार वाला न ते मुसवा कइसे दौड़े? मुसवा का कही जानथस, मोला खुद पता नहीं हे मैं कइसे दौड़े। मोला खुद ही पता नहीं हे भैया। वो तो गणेश जी फर्स्ट आगे किहिन नहीं, ब्रह्मा विष्णु महेश। मैं जान डरेंव, मैं जीत गेंव, लेकिन मैं कहाँ दौड़े हंव, मोला खुदे समझ नइ आत हे। बोलो बजरंग बली की जय हो। देवता मन आइस, ब्रह्मा विष्णु महेश पूछिन, गणेश सबले पहिली पहुंचे हे इहां। अब तुमन बताओ, ये पूरा दुनिया ल घूम के आए हे कि आधा बीच ले लहुट के आए हे? आंखी भर तो देखे रहा सब देवता, सात परिक्रमा किंजर के आए हे गा, लेकिन समझ नइ आए कइसे किंजरिस। तब का कहना हे? अब का कहना हे भइया, फैसला कर दो। धरती के सात परिक्रमा सबले पहिली गणेश करिस, अब पहला नंबर आए हे। तेकर सेती आज से 33 करोड़ देवता में सबले पहिली पूजा गणेश के होही। चलो तिलक सारो अउ आरती उतारो, बोलो दुर्गा मैया की जय हो। सब देवता गणेश जी ल उही दिन तिलक सार दिन आरती उतारत हे। गौरी के लाडिले, महिमा तेरी महान। गौरी के लाडले, महिमा तेरी महान। ओ गिरिजा के लाडले, महिमा तेरी महान। गिरिजा के लाडले, महिमा तेरी महान। करता है सबसे पहले, करता है सबसे पहले वंदन तेरी जहां, गौरी के लाडले, महिमा तेरी महान। गौरी के लाडले, महिमा तेरी महान। जय हो। गिरिजा के लाडले, महिमा तेरी महान। गिरिजा के लाडले, महिमा तेरी महान। बोलो गजानंद महाराज की जय हो।